का-का बना सकत हे। ए ओ जिनिस हरे, जेन ला बेकर अपन बेकरी म बना सकत हे। ब्रेड। विवरण। एह बेक करके बनाए जाने वाला अइसे जिनिस हरे, जेन ला पिसान ला गूंथ के बनाए जाथे। सामग्री: पिसान, पानी, खमीर, नून। केक। विवरण: एक ठन मीठ बेक करे हुए व्यंजन, जेन ला पिसान, शक्कर, अंडा अउ मक्खन ले बनाए जाथे। सामग्री: पिसान, शक्कर, अंडा, मक्खन, baking powder, baking soda, vanilla extract. Cookies. विवरण: नान-नान, फ्लैट, मीठ अउ बेक करे हुए जिनिस। सामग्री: पिसान, शक्कर, मक्खन, अंडा, वनीला एक्सट्रैक्ट अउ चॉकलेट चिप्स। मफिन्स। विवरण: एक प्रकार ले झटकुन बन जाने वाला ब्रेड, जेन ला पिसान, शक्कर, अंडा, दूध अउ बेकिंग पाउडर ले बनाए जाथे। सामग्री: पिसान, शक्कर, अंडा, दूध, बेकिंग पाउडर, वनीला एक्सट्रैक्ट अउ चॉकलेट चिप्स। पाई। विवरण: पेस्ट्री क्रस्ट अउ फिलिंग के संग बेक करे हुए एक ठन व्यंजन। सामग्री: पेस्ट्री डो, फिलिंग के लिए फल, कस्टर्ड इत्यादि। टार्ट। विवरण: एक नानकुन ओपन फेस्ड पाई, जेन ह सुवाद म अम्मट अउ मीठ होथे। सामग्री: पेस्ट्री डो, फिलिंग बर फल, कस्टर्ड इत्यादि। कपकेक्स। विवरण: एक प्रकार के नान-नान केक, जेन ला फ्रॉस्ट यानी ठंडा करके बनाए जाथे। सामग्री: केक बैटर, फ्रॉस्टिंग, डेकोरेशंस। ब्राउनीज। विवरण: एक ठन चॉकलेट ले भराए मीठा व्यंजन, जेला चौकोर पैन में बनाए जाथे। सामग्री: चॉकलेट, शक्कर, अंडा, मक्खन, पिसान, बेकिंग पाउडर। डोनट्स। विवरण: एक प्रकार ले तलाए हुए पिसान, जेन ह ग्लेज्ड होथे या ऊपर ले शक्कर डाले जाथे। सामग्री: पिसान, ग्लेज, शक्कर। क्रोसॉ। विवरण: मक्खन लगे हुए फ्लेकी पेस्ट्री, जेन ला आमतौर म नाश्ता या ब्रंच म खाए जाथे। सामग्री: पिसान, मक्खन, दूध, खमीर, नून। जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला पसंद आए होही, त वीडियो ला लाइक करे बर अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलावो।